ये देखो भाई, अपन लाल घोड़ा में प्लाऊ लगा के आ गए। अउ ए साइड काम होहे जेसीबी में, ये कोना के मिट्टी पूरा उखड़े हवय, कितना खचा हवय, 3.5 फीट, 4 फीट खना हवय, बहुत ऊपर रहिस हवय। अउ ये मिट्टी पूरा दे डबरा म गे हवय, वो बहुत नीचे रहिस हवय। अउ बहुत काम करे बर हे प्लाऊ करके, बाकी हार्ड हो गया यार, तेकर वजह से प्लाऊ लेके आए हवन, नहीं फिर पाँच नास, नहीं फिर नौ नास लेके आए रहितेंव। बाकी एक चीज़ बतात हूँ यार, एमा जेसीबी में काम करा हवय, बतात रहिस भैया ह 38,000 लग गे करके, 38,000। अगर अइसने आप मन के खेत हवय अउ काम कराना चाहत हो, त जेसीबी अउ हाइवा म मत करावा यार, ओमा बहुत महंगा पड़ जाथे। हाँ, ट्रैक्टर म जोताई करवा के प्लाऊ या तो पाँच नास करवा, फिर ओकर बाद जेसीबी म पूरा मट्टी पेलवा दे, लगवा दे, ओमा रहिथे फायदा। अउ ऐसे में नहीं रहे, जेसीबी भरही हाइवा म, फिर ओकर बाद ओती उलदही, एमा नहीं रहे भाई, एमा नुकसान है। हाँ, अगर एमा फायदा है कैसे भी, अगर खेत लंबा है, मट्टी थोड़ा दूरिहा लेगना है, तब फायदा रहिथे, नहीं फिर 38,000 में तो मैं अगर अपन ट्रैक्टर में करतेंव ना, तो 38,000 भी नहीं लगतिस। अब अभी तो बहुत काम बचे हवय, मतलब बहुत काम बचे हवय, आधा काम होय, अब कहिबे त आधा से ज़्यादा काम बचे हवय। एती बर पूरा पार डलही और फिर वो साइड पार डलही, तो अइसना मत करा करो, या तो डोजर में काम कराओ या फिर ट्रैक्टर में जोताई करवा के, जोताई करवा और फिर जेसीबी में पेलवा मट्टी। अगर खेत ह थोड़ा से छोटे हे, त अगर मट्टी ल ज़्यादा दूर लेगना है तो हाइवा या ट्रैक्टर में काम करा सकते हो, ट्रॉली हिसाब से, ओमा फायदा रहिथे। तो चलो। बहुत ज़्यादा चिट्टा हो गया ना, ट्रक चले दू ठी और जेसीबी। ये देखो, एक नंबर गड़त हे। ये पूरा वो परसा मेरन ले, वो दे बड़े परसा है, तेन मेरन ले पूरा ऐसे पार डलही, ये गंधीरवा मेरन ले, है ना? अउ एती बर ह पूरा वो पार डले ना खंभा, तेन मेरन ले वो पार डलही एमा। हाँ, एमा अउ पार डलही, यही मट्टी लाए लगही दबा के। ये देख ना, ये दे जगह तक गुच्छीच ऑलरेडी खेत ह, तेम पार डलही, अतना ऊपर आही पार है एकर, अतना ऊपर। अउ बिक्कट कन मट्टी एमा आही। हाँ, तो दे डीलवा के मट्टी सीधा इही म लाए लगही, अउ सीधा पार डाले लगही। जय श्री राम भाई, सब्बो झन ला। कल वाले कपड़ा पहन के अउ कल वाले खेत में फिर आगे प्लाऊ करके। मैं तो कल चले गए रहे, लेकिन शाम को नहीं आया यार, शाम को थोड़ा से अउ काम में बिजी हो गए रहे ना, तेकर वजह से। और बाकी क्लिप ला तो डाले हवं, सामने प्लाऊ करे हवं तेन ला। अभी मैं अउ चाचा आए हवन, चाचा भी खींचत हे अउ मोला खींचत 4 घंटा 12 मिनट हो गए दे, 4 घंटा 12 मिनट। सुबह कन क्या हूँ मैं, चाचा तो गोदी गे रहिस हवय, हमर गाँव गोदी चलत हे, त फिर ओकर बाद खींचिस हवय, तेकर बाद में हाजिरी डलवा ल गे रहिस हवय, और फिर ऐसे हवय अभी ये, और फिर खींचत हवय, और मैं चलाते रहे हवं, रुके नहीं हूँ, अभी बंद करे हवं, स्टॉप वॉच वैसे भी यूज़ करता हूँ, तो मैं स्टॉप करके रख दे रहे हवं, फिर अभी बैठे हवं। चलो दिखात हवं कितना कन काम बच गए, बाकी एक नंबर काम होथे ट्रैक्टर में यार, कितना अच्छा दिखत ललिस। कल देखे हो ना, इतना बेकार दिखत रहिस हे भाई। ये जगह पूरा मट्टी कुड़वाए रहिस हे भाई, तेला मैं ह अउ मिट्टी लाऊं और पेल पेल के पूरा पार दे दूं। ये जगह पार वैसे छोटे से देवाए, ज़्यादा नहीं देवाए। और ये लाइन में भी पार डाले हूँ थोड़ा थोड़ा, बाकी जेसीबी में डाल दिए रहिस हवय। अब देखो यार, खेत के हुलिया ला कितना जबरदस्त लगिस हवय। बाकी वही है ना, पेटला केछुआ उपले तैसे हवय डीलवा, दो चाचा लाते ना, दबा के जोते हवं पाँच नास में, डेढ़वा जोते हवं। ए दे, और बाकी अकेला हूँ तेकर वजह से ना वीडियो बनात नहीं बनिस यार। डिगेश्वर रहिथे या फिर सौरभ रहिथे या तो कोई और रहिथे ना, तब बनात बन जाथे, अकेला में नहीं बने बनावत। ए दे चाचा लाथे बर। ये जॉन डियर 5038D, यही वो दिन फंस गे रहिस हे, एकर टायर नहीं है यार, पूरा चिक्कन हो गए, तेकर वजह से ना स्लिप मारथे। वो दिन ट्राली ला अपन लाल घोड़ा ह निकाल दिस एक कन म, और यह फंस गए रहिस हे, मतलब टायर नहीं है तो ताकत ही नहीं बनाथे। अच्छा दबाथे रापा ल, खुरचे धर लेथे, देखबे अभी चाचा दबा के लाही, लिचलिच लिचलिच करत हे। एमा नहीं स्लिप मारे, वो ना एक्स्ट्रा मिट्टी होथे तब स्लिप मारथे, जैसे कि नया भी लेगा तेन में लेगी तो। हाँ, अब हल्का हल्का छोड़ा डबरा में। ओह, ओह, ओह। ज्यादा खपसा जाथे ना, स्लिप मारे ल धर लेथे। टायर नहीं है ओकर, टायर खतम हो गए है। बाकी खेत ला दिखा देथंव यार मैं ह। वो कितना गड्ढा रहिस हे, कल वाले वीडियो में देखे हो ना। और वो पूरा डिलवा ला आज जोत जोत के तीन बार जोत डरे, तीन बार पाँच नास में। पहले तो प्लाऊ होए रहिस हे, तेकर प्लाऊ होए के बाद, ओला खींचे के बाद तीन बार वो जोत के खींच डरे, तब जाके आइस हे भाई। पंजाब एग्रीकल्चर वाले रापा में यही फायदा रहिथे, सुट से पकड़ लेथे एक नंबर। एक्स्ट्रा नहीं पकड़े, जितना पकड़ना उतना पकड़ही, और ज़्यादा खपसे नहीं रापा ह। अगर जैसे कि नया मिट्टी हवय, ओमा दोनों लीवर ला बराबर सेट कर दे, फिर नहीं खपसे। तो लीवर ला अप डाउन नहीं करबे, फिर भी वो खपसे नहीं, नहीं फिर कोई रापा रहिथे, धंस जाथे। तभे तो स्पीड से लेगत बनथे, जितना जरूरत है उतना छोड़बे ना, तब होल मस्त बराबर खड़ा होथे। ये दे, एमा ये तीर के मिट्टी ला पार डाल दे हूँ, बाकी दे डिलवा जोते हूँ। ये तो ऑलरेडी थोड़ा से डबरे हवा, बाकी नहीं जोते हूँ। ओती बर ला खींचे के बाद अगर ये जगह डिलवा लगही तो बल्कि जोत दूँ, और बाकी ओला पूरा बंद करबो, पानी ना इही जगह से निकलही गाड़ी रवन से। वैसे तो आज मैं ये काम ह कंप्लीट नहीं होवय मोर ख्याल से, का नहीं होवय यार, आज मैं नहीं होवय, मस्त लेवल कल तक में होही, कल दोपहर तक में हो जाही। बाकी देखा आज कितना काम होवत हे भाई। बाकी नया मिट्टी के खुशबू एक नंबर आथे ना, जोताए वाले ह एक नंबर आथे भाई। अब्बड़ कन माटी आ गे एमा। बाकी वो कोना थोड़ा से डबरा लगत हे, वो कोना में वही तीर के मिट्टी लेके जाबो। तो भाई चलो अब महूँ काम स्टार्ट करता हूँ यार। पानी वानी पी रहे हो, खाना नहीं खाए हूँ, खाना थोड़ा देर बाद लाही पापा, फिर खाना खाहूँ। बाकी नट बोल्ट एक बार भी ढीला नहीं होय, जे दिन से टाइट करे मैं वो दिन से। नहीं फिर मोर जगह में कोई दूसरा मिस्त्री लगाए रहितिस ना, तो भाई नट बोल्ट है ना ढीला हो जाए रहितिस, या तो ऑयल लीक होतिस या तो कुछ हो जातिस, मतलब ऐसना होथे यार। खुद करबे ना, खुद काम करबे तो वो काम है एकदम बेहतर से बेहतर होथे, कोई दूसरा करथे तलवा जलवा हो जाथे। चलो ये चाचा तको लाथे, एती चाल रही जो बाकी दे डबरा में और चाले लगही, तेकर बाद मैं पार बस डालत हूँ, ये चाले वाले काम में कर देथे तीरे तीर में। चल। हो गए। इधर निकाल देते चाचा। तो भाई, ये जितना जोतारिस ना, पूरा खिंचा के अब खेत ला देख कैसे दिखत हे, एक नंबर। अब भी बढ़िया दिखत हे भाई। एक बार जोताही, तेकर बाद अउ चालबो, तेकर बाद मा अगर बराबर नहीं होही, तो अउ जोतबो, अउ चालबो। यही डीलवा ल पहली पूरा डीलवा तेल जोताई कर लेता हूँ। और हार्वेस्टर आगे, चाचा मन के धान कटत हे, वो ट्रॉली ओदे खड़े हवय। अब वो जाही धान भरवाए बर। तो चलो, मैं जोताई करता हूँ यार। तो भाई पांच बार जुताई करके खींच डरे हमन हा, पांच बार पास नास हो गया यार, तभो ले डीलवा बच गए। यहाँ से लेके यहाँ तक पूरा डीलवा है। और चाचा ओती बर के खींचत हो दे, और एती बर के तो मैं खींच के पार वार तक दे रहे हूँ। पुष्पेंद्र, काला है, काला है बता। ठंडा मिक्सचर, ठंडा में का है? स्प्राइट। चल ठीक है, मिक्सचर कते का लाच यार? अरे मौज कर देते हैं तो। चला यार, नाश्ता कर लेते हैं, भारी टाइम हो गया एकदम, पूरा दिन हो गया अब के तक। के बज गए? 5:32 हो गए, 5:32 हो गए। सुबह करके आया हूँ 6:30 बजे के, 6:30 बजे। कहाँ पुष्पेंद्र? नहा वहा कहाँ हम? डीजल ब्रेक पॉइंट बचिस। स्टंट मार दे, स्टंट। साउंड वाउंड सब बढ़िया है ना गाड़ी के, पूरा इंजन काम कराए हो, फुल इंजन काम हो हे भाई। और गेयर वेयर भी फंसत रहिस हे, वो भी बन गए। 5850 रुपये लगिस हे गाड़ी में। यही अउ डीलवा बच यार, यहाँ से लेके ना यहाँ तक दो बार अउ जोते लगही तब आही दे डीलवा ह, एक बार में नहीं आवे। ये चाचा ले गए है, ये देख सीधा बढ़िया दिखत है, बाकी दे जगह केचुआ उपरे तैसे दिखत ना डीलवा। वाह पुष्पेंद्र, ये दरियाई स्टंट मार दे के। यार, डेमो लेगे लगही। नाश्ता वास्ता करके जोताई तको कर रहे हो, पूरा डीलवा ल जोत दे हो एकदम दबा के। और चाचा ह घर चल दे हे, मतलब हार्वेस्टर में धान कटत हे तो धान लाए बर गिस हवय। और यार मोर ख्याल से ना दो बार और जोताई करे लगही तब जाके ना आए के संभावना हवय। बड़े झन खेत हवय ना, तेकर वजह से मट्टी बहुत जबरदस्त लगत हे। चलाओ दिखा देथव जोते हो तेन ला। यह ना डबरा रहिस हे, जेसीबी में खनाए तो थोड़ा सा तेकर वजह से छोड़ दे, मतलब थोड़ा सा रहिस, बाकी और जोता जोता के आगे, बाकी अभी पूरा डीलवा डीलवा जोते हैं दे। इतना जोता है, बहुत दूर तक जोता है, वहाँ से लेके यहाँ तक एक हरिया ज़्यादा जोता है, डेढ़ हरिया। बड़े एक जन जोताई हो हे, तेकर बाद में देह जोताई हो हे। अब अतका मिट्टी लेगे के बाद में तो समझ में आही कि अउ कितना मिट्टी लगही। बाकी पार म अउ डाले लगही, वो पार दिखत ना, वो म अउ डाले लगही मट्टी। पूरा यहाँ से लेके पूरा यहाँ तक, ये परसा तेन जगह तक मट्टी डाले लगही। फिर वो जगह वो दे ट्रैक्टर खड़े, वो जगह फिर लगही। तो भाई अब महूँ घर जाहूँ। चलो आज के काम ल यहीं खत्म करथन, मिलथन कल एक नए वीडियो में।